जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सिरियागढ़ के मतदाता सूची म भारी गड़बड़ी, सचिव ले मिलीभगत कर छेड़छाड़ के आरोप। छत्तीसगढ़ के सक्ती जिला के डभरा ब्लॉक के ग्राम पंचायत सिरियागढ़ म पंचायत चुनाव के पहिली मतदाता सूची म भारी गड़बड़ी देखे बर मिले हे। जी हां, मतदाता सूची म छेड़छाड़ के आरोप तक ग्रामीण मन लगाइन हे। ग्राम पंचायत सिरियागढ़ के आश्रित गांव राठापाली के स्थानीय जनप्रतिनिधि के ऊपर मतदाता सूची म गड़बड़ी, सचिव संग मिलीभगत करोइया लोगन मन के ऊपर अब ग्रामीण मन जनपद पंचायत डभरा म फिलहाल न्याय के गुहार लगावत ग्रामीण मन मीडिया ले का कहिन हे, सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की ग्राउंड रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के लोकप्रिय चैनल सीजी पंचायत न्यूज म स्वागत है आप मन के। संगवारी हो, अभी हमन छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जनपद पंचायत डभरा पहुंचे हैं संगवारी हो। तो आप मन देख सकत हवा कि जेन प्रकार के अभी चुनाव होने वाला है, अभी आचार संहिता भी लगे नहीं है, तो यहाँ एक ग्राम पंचायत सिरियागढ़ म मतदाता सूची म भारी गड़बड़ी देखे बर मिले हे। तो आप मन देख सकत हवा कि कोन तरह के मतदाता सूची म गड़बड़ी ल लेके ग्रामीण मन, युवा साथी मन यहाँ जनपद पंचायत डभरा पहुंचे हे अउ का कुछ कहिन हवय, ओला हमन सीधा तौर पे ग्राउंड म आप मन ला समाचार दिखाए के प्रयास करबो। सबसे पहली आपके नाम बताहा, हमर चैनल म पहली स्वागत है आपके, ओकर बाद म आप का कुछ शिकायत लेके यहाँ जनपद पहुंचे, सर बताहा। मैं राजेश यादव, मैं वार्ड क्रमांक 6 में रहे, तेह 9 में कर दिए गए हे, ते नाम से मैं शिकायत लेके आए हूँ। अच्छा, तो ये सब बात के जानकारी आप लोग होइस कइसे? काबर के मतदाता सूची के यह बात हे, काबर मतदाता सूची ही मेन हे, काबर अभी चुनाव होने वाला है, होए नहीं है, ओमा अतका गड़बड़ी आप मन के गांव में है, तो का कुछ कहना चाहत हो, कर लीजिए। हमन ऑनलाइन देख के पता करे हमन, तब शिकायत लेके आए। अच्छा, कौन तरह के कार्रवाई चाहत हो? हमन अब सचिव के कार्रवाई चाहत हन अब। जी सर। तो वही बात ला कहिन हवय कि पंचायत चुनाव होए के पहिली आप मन देख सकत हव कि मतदाता सूची जैसे जो मेन आधार रथे चुनाव के, ओमा अतना भारी गड़बड़ी, लापरवाही विभाग अउ जिम्मेदार मन के देखे बर मिलत हवय। तो दूसरा साथी हवय, सर आप अपन नाम बताहा, हमर चैनल में पहली स्वागत है। आप कौन तरह के मतलब शिकायत यहाँ लेके पहुंचे मैं संजू सिदार, अभी आए रहे जनपद में और सूची में देखे मिलत हे कि अभी सूची के भी नहीं आए हैं और करवाही ला चाहत हन हमन। अच्छा, कौन वार्ड में पहली रहिस हे, मैं कौन वार्ड में? 4 रहिस हे, 5 आगे हे। तो सबो आदमी सदस्य मन के चल रही? हाँ, सबे झन के अलग-अलग हे। अच्छा, तो वही बात ला भी एमन मतलब कहत हवय पीड़ित हे, काबर कि जेन मतदाता सूची म जे जगह म रहिन हे, जेन वार्ड म रहिस हे, ओ वार्ड से हट के कुछ-कुछ आदमी मन के अलग-अलग वार्ड म चल दे हे। तो ओला हमन सीधा, सर आपके भी परिचय बतात हमन बताहा कि एमा का कुछ मतलब समस्या हे। सर, मोर नाम खगेश्वर सिदार ए, मैं सिरियागढ़ से हाँ। मोर वार्ड क्रमांक 6 ए, जे मैं 8 में चल दे हाँ। अब पूरा मोर वार्डेच में उसने हो गए, जे 6 नंबर के हा 13 वार्ड में चल दे हे, एक झिन हा 8 में चल दे। एक ही परिवार के? हाँ, एक ही परिवार के हा, दोनों भाई में। ओखरे हमन कार्रवाई करे बर आए हन जनपद में, ओखर हमन शिकायत करे हन, तभी साहब मन कहत हे अभी नहीं हो पाए। ओखर कार्रवाई तो हमन तो जल्द से जल्द चाहत हन सर। अच्छा, तो वही बात ला कहिन हवय कि अभी विभाग म जेन प्रकार के मन आए हवय, जनपद म आए हे, तो ओहा जिम्मेदार अधिकारी जेन हवय, वो कहत हवय कि अभी ये काम ह नहीं हो पावे, कहत हे, हमर हाथ से बाहर निकल गए हे, एला कलेक्टर ही ला अधिकार हे कहत हवय। लेकिन आप मन देख सकत हवय, अतका जो पीड़ित हे, अतका मतलब बहुत आदमी मन के जो मतदाता हे, वो नाम ह वार्ड से हट के दूसर वार्ड म चल दे हे। सर, आपके भी नाम बताओ, ओकर बाद म आप मन ला का कुछ समस्या हे सर? हमन ला ये समस्या रहिस हे कि जनपद पंचायत डभरा आए रहन कि वार्ड क्रमांक 6 में रहन, ते 8 में पहुंच गए हन। एकर लिए हमन ला जनपद पंचायत डभरा शिकायत लेके ओकरे पास आए रहन। अच्छा, तो आप मन जैसे ऑनलाइन सूची देखे हा, ओकर बाद में आप मन ला पता चलिस हवे कि हमन के जेन वार्ड में हम रहेन, ओ वार्ड में नहीं हन, दूसर वार्ड में चल देन, तो ओकर शिकायत ला लेके आए हवा, तो कतक आदमी के नाम ह ऐसे मतलब आने से दूसर वार्ड में गे हे सर, ऐसे कछु अंदाजा? कम से कम 100 आदमी के नाम होती होती बिखर गए सर जी। अच्छा, तो वही बात ला कहिन हे, सुने हे संगवारी हो कि 100 आदमी लगभग हे, जे मतदाता हे, ओमन वार्ड ह आने आने म चल दे, दूसर वार्ड म चल दे, तो एमे अमूनन कई प्रकार के दिक्कत हो सकत हे। काबर पंचायत चुनाव के पहिली मतदाता सूची ला जेन प्रकार से निर्वाचन आयोग ह एक ओला रिस्क जवाबदेही से लेकर विभाग अउ अधिकारी अउ जिम्मेदार मन कना बनवाथे, ओमा कोन तरह के भारी लापरवाही देखे बर मिलत हे। आप मन ये छत्तीसगढ़ से, ये जो सक्ती जिला हे, वहाँ से आप मन बड़े खबर देख सकत हव हमर चैनल के माध्यम से, काबर कि मतदाता सूची म अतना भारी गड़बड़ी देखे बर मिले। सर, आप कोन प्रकार के म कार्रवाई चाहत हव सर? काबर कि जय जोहार संगवारी हो। पर मोर नीलांबर बरेठ हे। अच्छा। मोर पहली वार्ड क्रमांक 3 में रहिस हे। अच्छा। वार्ड क्रमांक 4 हो गए हे। मोर पूरा परिवार के, लेकिन मोर जो परिवार हे मोर संग में हे, ते मन के उलट फेर हो गए हे। कहूँ 5 में चल दे हे, कहूँ 6 में चल दे हे, कहूँ नहीं 8 में चल दे हे। नहीं, ओखर तो हमन के संग सिरियागढ़ मात्र सातेच वार्ड रहिस हे। अच्छा। अब वो नौ वार्ड में चल दे हे। जे आन गाँव में आत रहिस हे, ते हमर गाँव में से भी आन गाँव में चल दे हे। अच्छा। अब मेन बात पता, हमर कैसे चीज पता हे? सबसे पहले तो हमन ऑनलाइन में देखेन हमन। अच्छा। ऑनलाइन में देखेन तो हमन विश्वास करेन। अब ऑनलाइन तो झूठ नहीं बोल जी। जी। सरकार जो बनाए होही, उस नियम से हुआ, जी। मतलब प्रदर्शित होही। बाकी मोला ये ज्यादा शिकायत हे, जैसे सब बताइस, तो सरपंच भी ला कोई पता नहीं है, तो सरपंच ला कोई पता नहीं है। अच्छा। जो कि सबने मनमानी करिस हे। बाकी हमन सरकार चाहत हन, हमन अधिकारी से, हमन से भी चाहत हन, जो सचिव है ना, तो कम से कम थोड़ा दंडित थोड़ा किया जाए। अच्छा, तो वही बात ला कहिन हवय, आप मन सुने हवा कि ऑनलाइन जेन प्रकार के सरकार ह पारदर्शी बनाए के प्रयास करत हे, हर विभाग ला पारदर्शी करत हे, ऑनलाइन ओला सिस्टम से लॉन्च करत हे, काबर कि कोई भी व्यक्ति देखे जा सकत हे। अगर ऑनलाइन सिस्टम अगर देखे के व्यवस्था नहीं रहती, तो शायद तक ए मन ला अभी मतदाता सूची जब आती, तभे देख पाती, तो वो सूची जब आती, तभे देख पाती। तो आप मन देख सकत हव कि ऑनलाइन से देख के एमन अपन वार्ड ला पता चलिन हवय, अउ पता करिन हे कि एमन जेन प्रकार के वार्ड म जेमन रहिस हवय, ओमा वार्ड म न रह के कोई दूसर दूसर वार्ड म चल दे। तो आप मन देख सकत हव। सर जी, आप माने ग्राम पंचायत सिरियागढ़ के रहवइया हूँ। आज जनपद पंचायत एकर बर आए रहेन, वार्ड नंबर 6 में मैं आत रहें, ओला 8 में कर दिया गया है, अउ मोर पत्नी के 9 में। अइसने गांव के बहुत जे अन्य आदमी के होए, जेमन ऑनलाइन के माध्यम से चेक करत जात हवय। अभी बहुत आदमी ल पता नहीं है, मतदाता सूची आही तो गांव में बहुत हंगामा होही। बिना जानकारी, बिना सूचना के सरपंच ल बोलत हन तो सरपंच जानकारी नहीं है कहत हे। आज वो शिकायत ल लेके जनपद पंचायत सीएमओ सर ल देहे बर आए रहेन। सीएमओ सर बोलिस हे जांच करवा के कार्रवाई करबो कके। तो हमर ये मांग रहिस हे शासन प्रशासन से कि एला जल्द जल्द सुधार दे, और सुधारे नहीं सकत हे तो फिर सचिव के खिलाफ में कार्रवाई किया जाए। सर जी, कौन तरह के अपन कार्रवाई चाहत हे? काबर कि चुनाव आए नहीं है, चुनाव अभी आने वाला है, 4 फीट अभी नहीं लगे, ओकर पहले इतना भारी गड़बड़ी देखे बर मिला था आप मन के गाँव में, तो कौन टाइप के, मतलब, ओमा पहली का दावा आपत्ति वा नहीं डाले गे रहिस, कैसे टाइप के, मतलब, वो हेरफेर होए थे? सचिव ला पूछा जात हे तो आनन फानन में होए हे, जिला पंचायत में जाके पता करत हवन तो अंतिम प्रकाशन के भी डेट निकले हे, दावा आपत्ति के भी डेट निकले हे, कके बोलत हवय। अब बिना जानकारी, बिना सूचना के अपन मनमाने ढंग से सचिव वार्ड मन ला बांटे के काम कर दे। का नाम है अपन के सचिव के? अंजू महंत। अउ आगे का कार्रवाई के हाथ में? और एकर बाद में जैसे आप मन के गांव में जो प्रकार के मतदाता सूची में गड़बड़ी देखे बर मिले हे, इस जिम्मेदार अधिकारी मन से आप मन चर्चा करे हुई है, शिकायत करे हुई है, तो ओमन का कही? ओमन बोलिस हे कि अभी यह नहीं हो पाए। और हमन शासन प्रशासन से बस यही मांग करत हन कि जल्द से जल्द ओकर पर कार्रवाई करें, नहीं तो उग्र आंदोलन होही।